जानू आई एम सफा कमिंग। इतनी देर क्यों लगा दी? जानू देर हो गई, वो फूल लेने गया था, फूल मिले नहीं। फिर ये मैंने नमक की टारी है, एक सुकल बेदमुश की टारी, इसमें भी खुशबू है, निम में भी इसको मैं खुशबू। क्या करूं? इसको तुम ये करो, निम जो है पानी में डाल कर पानी को कोसा कर नहाओगी। तुम हमेशा ऐसे ही करते हो। मैं परसों आधे तो स्कूल दिए थे तुमने, देखो कपड़े भी नहीं दिए। कपड़े मैंने अबे खुद नहीं फूल को लिए। मैं क्या करूं? तो दाजो कसम, तो एडो बुछड़ो कर रही है मेरे को क्यों? तू है एक कुदरती बुद्धि। जानू हाय, आई लव यू। आई लव यू टू बेबी। कैसे हो? चलो चले चलो चले चलो चलो। क्यों? आ सफा लव यू ना गोरा रे। अरे मुझे छोड़ कर नहीं जा, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ। लायो कदम, मैं मोहब्बत करता हूँ। हेड़े असांजा नसीब, हेड़े असांजा नसीब, जंहिंजे करे राज भाग छॾियोसीं, पाण खे ख्वार ख़राब कयोसीं। ओ बि न मिलियो मुजीब, ओ बि न मिलियो मुजीब, ओ बि न मिलियो मुजीब, हेड़े असांजा नसीब, जंहिंजे करे राज भाग छॾियोसीं, पाण खे ख्वार ख़राब कयोसीं। ओ बि न मिलियो मुजीब, हेड़े असांजा नसीब, हेड़े असांजा नसीब। मामा पापा शादी में गए। जेदा असद कुरैशी सां मुखातब थी अव्हांखे चवां थो त ताहिर ज़ंगेरी ऑफिशियल जेको अथव न, इन खे सब्सक्राइब बि करियो, फॉलो बि करियो, लाइक बि करियो, सॼा शेयर बि करियो। इजो तो लही त पियो आहे मैदान ते, अलाह जो निगहबान आहे। ऐं असां सिंधियुनि जा जेके यार दोस्त आहिनि, इहे सभु जे साथ ॾींदा न, उहो दूर न आहे। ही बि जेको उन्हनि मंज़िलनि ते पुॼी वेंदो, जंहिं मंज़िल जो ई ख़्वाब पियो थो ॾिसे। इन करे आउं असद कुरैशी अव्हांखे वरी बि मुखातब थियो थो चवां, ताहिर ज़ंगे जो ऑफिस सब्सक्राइब, इन सां गॾु फॉलो बि करियो, लाइक बि करियो। मतां चओ त असद असांखे चयो कोन्हे, पर असद अव्हांखे पाण पियो चवे, जोधा थियो रे, जाॻो, साथ ॾियो भाऊ जो। चओ वरी छा था।